ड्राइवर पीला रहुए पूरा पीला रहुए। हाँ केगा पी लेता रसन हो जब हो जाए उतना चेक इन होता तो चेक इन पे ये के लड़ावला के बाद पियत रहुए बोतल में ढार के लड़ावला के बाद पियत रहो। हाँ ड्राइवर बस ट्रकों में बैठ के कहन जब कुछ नहीं के भाई अभी हेतना भइलो तो कुछ नहीं। प्रणाम, हम आई रवि अरुआ देखतनी आज न्यूज बिहार। सिवान जिला के मैरवा थाना क्षेत्र के ई विजयपुर मोड़ आ करछोई के बीच के स्थान बा। अरुआ देख सकतनी कि रात के लगभग 11 बजे के करीब में हई ट्रक जौन बिया जौना में कि सिलेंडर पूर्णतः भरल बा। ई एगो एक्सीडेंट एक तरह से कह दे कि कैले बिया। एक्सीडेंट इतना लमहर बा, इतना तेज बा कि कैमरामैन से चाहेम देखावे कि देखी हऊ जौन पोल लौकता वो पोल तर एक तरह से धक्का मरले बिया। उजा एगो पोलो गिर गइल बा आ उजा एगो पेड़ रहल, उ पेड़ के लेके हो रोड के वो पार से इजा आ गइल बिया। अब समझ सकतानी कि उ गाड़ी के गति कितना होई आ उ ड्राइवर के का स्थिति होई। ये बात से के रउआ अंदाजा लगा सकतानी। हमरा साथे एजा स्थानीय लोग बा जगर यही जा घर बा। केगा भाऊ है केगा भाऊ है? अरे यहाँ ड्राइवर आया है और अशोक का गाछ कम से कम 200-300 गज ले आया है घसीट का। होइजा मार के हेजा लेके चलिए जियो टावर के पास। जियो टावर के पास आ को बजे घटना हुई? 10:30 बजे। 10:30 बजे के जी। और वो लोग का करत रहे लोग? हम ये सुता रहेंगे। सुता रहे। एक आदमी यहाँ जाकर हुआ तो भाग। हां तो भाग जइबे करे ना तो कचहरिया दी तार तो ई दुआर में कहां रहू? हम तो दुआरे पर रही। दुआर पर? हां जब टोला कहवे तो भाग गई। भाग देखो आई ड्राइवर पीला रहुए पूरा पीला रहुए। हाँ केगा पी लेता रसन हो जब हो जाए उतना चेक इन होता तो चेक इन पे ये के लड़ावला के बाद पियत रहुए बोतल में ढार के लड़ावला के बाद पियत रहो। हाँ ड्राइवर बस ट्रकों में बैठ के कहन जब कुछ नहीं के भाई अभी हेतना भइलो तो कुछ नहीं कहन का भइल बा। अच्छा अब पुलिस के गाड़ी कितना देर पर? आधा घंटे के बाद। आधा घंटे के बाद? हाँ। तो माने ड्राइवर के पकड़ के ले गए? हाँ हाँ माने कोनो जान माल के क्षति नहीं खेनु? ना ना गाय गोरु सब माने ठीक बा माने रात के समय रहुए बच गए ना? हां चली ठीक बा। रहुआ रहमी चा ना हमर तो घर होने बा ओने बा लेकिन सुन के हम ही रहते ना आई खोप उठल देले बा ओने पीछे पूछे टेल देल भाई वो खोप आई केकर खोपिया जी? खोप हमारा तो बड़ा एगो खोप भूसा सब। हाँ भूसा बा खोप बा गोभी बा 2-3 कट्ठा। ई ट्रक के मालिक कइला हो ना तो यहाँ तो उनकरा से लियाई नु लियाई चली है जे देखनी है जे के स्थानीय जे लोग बा उ बतावल कि घटना केगा भइल। लेकिन सबसे एक तरह से लमहर सकून के बात ई बा कि इतना भीषण एक्सीडेंट भइला के बाद भी कोनो जान माल के एजा खतरा नहीं के भइल आ पुलिसो तुरंते आ गइल बा। बाकी ड्राइवर के पकड़ के ले गइल बा लोग। आ ई लमहर बात एजा लोग कहता कि हेतना कड़ाई भइला के बाद हेतना चेकिंग भइला के बादो ड्राइवर एक्सीडेंट के बादो पियत रहुए। अभियो एगो आश्चर्य के बात बा। अभियो एजा पुलिस के कुल आदमी एजा लोग बाटे।